छत्तीसगढ़ के उत्तरी हिस्सा म अचानक मौसम के मिजाज बदल गइस। सूरजपुर जिला म अचानक तेज हवा के साथ हल्का बूंदाबांदी अउ ओलावृष्टि होहे। उहें, ओड़गी ब्लॉक के बिहारपुर इलाका म घलो जम के ओलावृष्टि होइस। बेमौसम बरसा अउ ओलावृष्टि के वजह ले फसल मन ल भारी नुकसान होहे। साथ ही तापमान म घलो गिरावट देखे जावत हे। ये ओलावृष्टि ले हरा सब्जी, दाल, सरसों, गेहूं समेत कई फसल पूरा तरह से चौपट हो गए हे। बर्फ के साइज अतका बड़े रहिस के खेत म बर्फ के चादर बिछा गइस। उहें, जिला प्रशासन ह खराब होए फसल मन के जायजा लेहे के प्रक्रिया शुरू कर दिए हे, ताकि किसान मन ल फसल के मुआवजा दिए जा सकय। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।